फरमा, हमारी मुश्किलात को आसान फरमा। या अल्लाह हमारी रिज़्क़ की तंगी को दूर फरमा। या अल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु أشهد أن لا أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمد صلى الله عليه وسلم أشهد أن محمد رسول الله حي على حي على حي على حي على الفلاح الصلاة